अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। दोस्तों, आउं आहियां अली हसन अब्बासी। किताब आहे सिंध जी रेजाणी तारीख़ जा 6000 साल। मौज़ू तारीख़। मुसनिफ़ एम.एच. पंवर 1925 ईस्वी खां 2007 ईस्वी। सिताराए इम्तियाज़। सहेड़ींदड़ ऐं सिंधीकार उमर सुमरो। छपाईंदड़ उमर सुमरो एकेडमी B138 ब्लाक 2 सादी टाउन कराची सिंध। किस्त 19 बाब 20। सिंध जे राय घराणे जे राज में रेजाणी 500 खां 641 ईस्वी। चचनामे मुताबिक़ राय घराणे सिंध ते 137 चंड जा साल 632 ईस्वी ताईं राज कयो। पर जीअं त ॾखिण एशिया वारा हर 3 साल हिकु महीनो वधीक जोड़ींदा हुआ, सो घराणो शुरू थियण खां 500 ईस्वीअ ताईं सिज जा 133 साल बीहंदा। जीअं त हुयूं सांग 640-641 में कंहिं शूदर राज खे राज कंदे ॾिठो, सो राय सियासी ब थी सघे थो त 641 ईस्वीअ ताईं राज कयो हुजे। राय घराणे जा सिंध जा राजधणी हेठियां हुआ। नंबर 1 राय देवाजी। नंबर 2 राय सिहारस 1। नंबर 3 राय सियासी 1। नंबर 4 राय सिहारस 2। नंबर 5 राय सियासी 2। 500 खां 641 ईस्वी। 600 ईस्वी धारे राजा सिहारस 2 मकरान में सासानी गवर्नर निमरोज़ या सिजिस्तान जो बादशाह सरजंदड़ सां लॻल हिक वेढ़ में मारिजी वियो। सासानी लश्कर खे उन हूंदे बि शिकस्त थी ऐं भाॼ खाधाई। पुटस राय सियासी 2 पीउ जी गादी संभाली। सासानियुनि मतां उन्हीअ जे नतीजे में मुल्तान ते कुझु वक़्त लाइ कब्ज़ो कयो हुजे। ह्यून सांग राय घराणे वारनि खे शूदर भाए थो ऐं चचनामो खेनि चित्तौड़ जा राजपूत ॿुधाए थो। कुशाननि जे ज़वाल खां वठी बाख्तरी, सिथी, कुशान, पारथी ऐं यूईची वेढ़ाक अमीर ॾेही वेढ़ाक वॾेरनि सां सकाफ़ती तौर तोड़े संगे पंधे गॾिजी हिकु थी विया। उन्हनि जो औलाद पाण खे राजपूत राजाउनि जा पुट या खितरी कोठाए हिंदू देवताउनि खे पूॼण लॻा ऐं राजपूताना सिंध, गुजरात ऐं काठियावाड़ जी इक़्तिदार लाइ हक़ जमाइण लॻा। राय बि थी सघे थो अहिड़े ई नमूने जा की हुजनि, पर ॿोधी हुजण करे घणो करे ॾखिण एशिया जे हिंदू बादशाहनि में उहे शूदर कोठबा हुआ ऐं वरी मतां उहे असुल हितां जा हुजनि ऐं उन्हनि करे राजपूत खेनि शूदर कोठींदा हुजनि। राय सियासी 2 लाड़काणो ईरानी मकरान 630 ऐं 640 ईस्वीअ जे विच ते सासानियुनि खां फ़तह कयो। अरबनि उन्हीअ ते 680 खां 700 ईस्वीअ जे विच धारे कब्ज़ो कयो। सिंध जे ब्राह्मणनि वाघधणियुनि उहो इलाइक़ो मोटाए वठण जी का कोशिश न कई, छो त उते आबादी तमामु घटि ऐं मुआशी तौर सुञूं हो ऐं उन मां कंहिं वॾे लाभ जो आसरो न हो। राय सियासी 2 कैकनान खुज़दार पिणु 641 ईस्वीअ में फ़तह कयो। शोर्टिसबर्ग उन्हीअ खे कोइटा, ज़ोब ऐं लोरालाई ज़िला ॿुधाए थो। ईअं थी सघे थो छो त सासानियुनि खे अरबन ख़लीफ़े उमर जे दौर में 634 ईस्वीअ में शिकस्त ॾिनी हुई ऐं उन्हीअ लुड़ हलंदे सिंध पंहिंजा दंग उन्हनि इलाइक़नि में पखेड़िया जेके अॻु सासानी सुल्तान यज़दगर्द बिन शहरयार बिन परवेज़ जा हुआ। सिंध जी राय सियासी 2 जो हम असर हर्ष हो। हाणोके राजस्थान ते गुजर परथिहारनि जो राज हो। राजा रामल चित्तौड़ ते राज पे कयो। हर्ष पंहिंजी राजधानी कनौज मां समूरी उत्तर हिंदुस्तान यानी उत्तर प्रदेश, बिहार, हरियाणा वग़ैरह ते राज पे कयो। उत्तर पंजाब ते शाहुनि जो राज हो। सिंध जी बादशाही 4 परगिणनि डिवीज़ननि ते ॿधल हुई। नंबर 1 ब्राह्मणाबाद। हिन में लाड़ सिंध ऐं कच्छ जो ॿेट अची थे विया। राजधानी ब्राह्मणाबाद हुअसि, जंहिंजो अॻिते हली अरबन नालो मटाए मंसूरा रखियो। नंबर 2 सिविस्तान। हिन में ॾखिण ओलह सिंध, जंहिंमें सॼी कराची, दादू, लसबेले ज़िले जा टुकड़ा ऐं कंबर तालुके जा टुकड़ा पिणु शामिल हुआ, अची थे वई। राजधानी सेवण हुअसि। अलोर। नंबर 3 अलोर।
चचनामे पारां इस्कंदा सॼियल हिन में हाणोका ख़ैरपुर, सखर, जेकबाद, शिकारपुर ऐं रहीम यार ख़ान ज़िला उच ताईं अची थे विया ऐं सिब्बी, कच्छी ऐं झलावान ज़िला पिणु। नंबर 4 मुल्तान, हिन में मुल्तान, मुज़फ़रगढ़, डेरा गाज़ी ख़ान, खानेवाल ऐं बहावलपुर ज़िला अची थे विया। मुल्तान थी सघे थो ईरानियुनि जे हथनि में हलियो वियो हुजे, घटि में घटि थोरे अरसे लाइ 610 ईस्वी खां 620 ईस्वीअ जे विच ते, छो त ख़ुसरो परवेज़ उन ई अरसे में मुल्तान में चांदी ऐं सोन जा सिक्का ठाहिया हुआ। घणो करे उन्हनि अणबणतुनि जे करे ई जॾहिं रूमी शहनशाह हरक्यूलियस 610 खां 641 ईस्वी ख़ुसरो परवेज़ खे 617 ईस्वीअ में शिकस्त ॾिनी त सिंध जे राजा राय सियासी पंहिंजो दूत सफ़ीर मुबारकबाद जो पैगाम ॾेई कुस्तनतनिया मोकिलियो। अणबणत थी सघे थो निमरोज़ जी गवर्नर जी सिंध ते 600 ईस्वीअ में हमले जे करे बि थी हुजे, जंहिंमें राय सियारस मारिजी वियो हो। घणो करे 7वीं सदीअ जे विच धारे कंहिं वक़्तु चीनियुनि घोड़े लाइ कंध वारो साज कंधाट ईजाद करे वट खे पंहिंजो निड़घट घुटण बजाए कुल्हनि सां छिक ॾियण जोॻो बणायो। उहो तकिड़ो ई सॼी दुनिया में पहुची वियो। ॾांदनि लाइ अहिड़ो को साज आम न थियो, हालांकि उहो वट जी सलाहियत में चङो भलो वाधारो करे सघे थो। ॾांद लाइ कंधाट हिकु लेखक टंडो ॼाम एग्रीकल्चर वर्कशॉप में 60 वारे ॾहाके जे विच ते ठाहियो हो, पर सुतत ई ट्रैक्टरनि अची ॾांदनि जी जाइ वठणु शुरू कई ऐं कंधाट आम थियण खां अॻु ई अजायो थी वियो। कंधाट जो न हुजणु ॾांद जी छिक वारी सघ 3 पतीअ खां अध ताईं घटाए छॾींदो हो, जंहिंजो मतिलबु थियो त हारी ॾांदनि जे जोड़े सां निस्बतन घटि बि निखेड़े पिए सघिया। उन ई उणाईअ हारियुनि खे ग़रीब बणाए छॾियो, जेके कॾहिं कॾहिं त आबादीअ जे 80% खां बि वधीक हूंदा हुआ। 400 खां 700 ईस्वीअ खां वठी गरम आबहवा ऐं घणा मींहं पवण ॾिसो बाब चोथों लाइ ॿुधायो वियो आहे त कंहिं सोक आबहवा पर रेजाणीअ वारे मुल्क में मज़हब सदाईं पंहिंजो पाण खे हुकूमत जे अख़्तियार हेठि रखंदो आहे। आमिर हाकिम ऐं संदन अमलदार या त राज जो मज़हब मञी वठंदा आहिनि या त उन्हनि खे ज़ोरीअ पंहिंजे मज़हब में आणींदा आहिनि। रुगो उन ई तरीक़े सां रहियत राज खे पाण में ॿधी करणु ऐं ॾेही धर्म खे रियासत जे मुखालफ़त लाइ कमु आणण खां रोके सघिजे थो। राय घराणे जो राज सुख शांत वारो सम्झो वञे थो ऐं माण्हू सुखिया सताबा ॼाता वञनि था। चच जॾहिं राय घराणे जी आख़िरी राय जी गादी संभाली त उन वक़्तु सियासी खां सिंध में समूरा 6 ई गवर्नर ॿोधी हुआ। उन्हनि मञा हिकिड़ो जेको ॿोधी ॿाओ हो ॿुधिया देश में लॻल हो, ॿियो अघम अघामाणी ऐं टियों अरमेल लसबेलो में उन्हनि खे चच जेको पाण हिकु ब्राह्मण हो संदन उहिदे ते रहणु ॾिनो। उहे सभ खां सवलो तरीक़ो हो राज खे ख़ुशि करण जो, जंहिं मञा घणा ई ॿोधियुनि जी हुई। मुल्क लाइ चयो वञे थो त सुखियो सताबो हो ऐं उन जो कारण सुठे इंतिज़ाम वारी रेजाणी ज़रात हुई। जीअं त सिंध में उन 1.5 सदीअ दौरान सुख शांत हो, तंहिं करे रेजाणी निज़ाम पक सां वॾे इलाइक़े ताईं पखिड़िजी आबादीअ में वाध जो कारण बणियो हूंदो। जीअं वाहली कन वारे बाब में ॿुधाए चुका आहियूं त 4हीं ऐं 7हीं सदीअ जे विच वारो दौरु सदाबहार तारीख़ी अॾावती ॾांहुं पधिरो कंदड़ ॿोधी ठुलनि जे वॾे अंग जे अॾजण जो दौरु हो। उहो अणसिधो सबूत आहे असराइती रेजाणी सिंधू दरिया जी जटाव करे वहण ऐं परॾेही वापार जे करे ईंदड़ मुआशी सुखियाप जो। नक्शो नंबर 25 640 ईस्वी जो सिंध जो राय साहसी ॿियो हर्ष जी सल्तनत ऐं हम असर नंढो खंड ॾखिण एशिया। ही गरम आबहवा ऐं घणे मींहं ऐं नतीजे में ॾेही राज घराणनि जे उसरण वारो दौरु हो, जन ज़रात खे हिमथायो ऐं उन सां उपत ऐं वापार खे हथी मिली। वॾा शहर 400 ईस्वी खां ठहिया ऐं सिंध में ॿोधी थोप स्टोपिया उन ई दौर में ठहिया, जंहिंमां पधिरो थिए थो त मुल्क सुखियो सताबो हो ऐं वापारी शहरी ॿोधियुनि जे हथनि में हो। जन शानदार धर्मी अॾावतूं जोड़ में हिसो वरितो
ऐं वापारु शहरी ॿोधियुनि जे हथनि में हो, जन शानदार धर्मी अॾावतूं जोड़ में हिसो मिलायो। जेतोणीकि सिंधियुनि जी घणाई ॿोधी हुई, उहे घणे भाङे ॿनीबारो कंदड़ ऐं माल धारींदड़ कुड़मी हुआ। उहे जानवर मारींदा हुआ ऐं वॾो ऐं नंढो गोश्त खाईंदा हुआ। हज़ारनि जे अंग में संदन बावा को कमु न कंदा हुआ ऐं उहे जेतोणीकि वेस बख़्शुअनि वारो पाईंदा हुआ, पर निपट कुप्तिया बेईमान ऐं कामी अयाश हूंदा हुआ। राय घराणे जी समूरे राज दौरान ॿुध धर्म पोइते पवंदो वियो। गुप्तनि जे राज में हिंदुस्तान में गऊघात गऊं कुहण ते पाबंदी लॻी। सिंध में वॾियुनि एराज़ुनि ते गऊचर हुआ। कुड़मियुनि जी अध खां वधीक कमाई माल धारण मां हूंदी हुई। गोश्त सिंधियुनि जे खाधे जो हिसो हो। ॿुध धर्म मांस खाइण जी मोकल ॾेई छॾी हुई। जेतोणीकि खाइण वारो जानवर खे मारण में शामिल न थिए त उन रस्मी अटक खे वस में आणण लाइ कासाइनि जी हिकु नीच ज़ात पैदा कई वई। मईशत गोश्त ख़ासि करे वॾो छॾे ॾियण जी इजाज़त न पई ॾिनी ऐं उन लेखे ब्राह्मण मत क़बूलण जी इजाज़त न पई ॾिनी। सो सिंधियुनि ॿुध मत में ई रहणु ठीकु वायो। जंहिंजा बावा खे न गोश्त खाइण जी छूट ॾियो वेठा हुआ। राय पका ॿोधी हुआ ऐं धर्म जी सरपस्ती कंदा हुआ। ठुल मीर रुकण ऐं ढलिया काहूअ जो दड़ो वारो ठुल पक सां उन ई जुग जा अहम ॿोधी पोतरा आस्थान हूंदा हुआ। उहे संदन राज में अॼिया विया। 9हीं ऐं 10हीं सदी ईसवीअ में उन्हनि ॿिन्हिनि में कुझु वाधारा थिया ऐं मरमत थी। मुंहनि जे दड़े वारो मठ 6हीं सदी ईसवीअ ताईं हलियो। मुमकिन आहे त झुकर धामर राहू जो दड़ो, नेरून कोट सुडेरण जो दड़ो, सेवण देबुल ॿुध जो टकर झिरक ऐं नऊं कोट वारा ठुल संदन दौर में वधी विझी रहिया हुजनि। ॿिया माॻ जिते ठुल हुजण जो इम्कान आहे से बूबक, आराज़ी, बख़्तियारपुर ऐं टिल्टी थी सघनि था, जितां जा ॻोठ घणो करे ठुलनि वारनि दड़नि जी चोटियुनि ते बीठल आहिनि। हिन दौर में सिंध ऐं ओलह जे विच ते वापारु घणी भाङे समुंड रस्ते हलंदो हो। वापारी गसन देबुल बारबेरिकान खे एराज़ी नार रस्ते दजला ते आबाद टेसीफ़ोन सां ऐं अदन ॻाढ़ी समुंड ऐं बेरिनेस रस्ते इस्कंदरिया सां ॻंढे छॾियो। इस्कंदरिया माल अॻिते अल्जेरिया जे करताज, रूम, मेलान, कुस्तनतनिया वग़ैरह ॾांहुं वञी पिए सघियो। सिंध खे थोरा असली मसाला पर ॾे उमाणींदी हुई। उन्हनि ॾींहंनि में मसालनि जी वसफ़ हेठि रंग, खंड, नीर, अतर, रंग रोगन, खौर, धोप, लोबान, पंसार, मैदनियात, रंग पको कंदड़ वखर वग़ैरह अची थे विया। जनम जा सिंध कुझु पक सां पर ॾे उमाणींदी हूंदी। ओज, कपिड़ो, खंड, सुट मां ठहियल शयूं ऐं नीर सिंध जा पर ॾे उमाण वारा मुख्य वखर हुआ। चीन जो रेशम ऐं पशम, तिब्बत जूं खलूं ऐं पशम, हिमालया जो मुश्क पक सां देबुल बारबेरिकान, जंहिंजो नालो ईरानी यहूदियुनि जे सिंगांग या देवल जे करे फिरी उहो थियो। मां जहाज़नि ते लॾबा हूंदा। रूमी शहनशाह जिस्टेनियन नियोन वाटूं ॻोल्हण जी कोशिश कई हुई, छो त रई ऐं हमदान खां थी लंघंदड़ रेशम वाट ते सासानियुनि जी पकड़ मज़बूत हुई। अरबनि जो रूमी सल्तनत ऐं ॾखण एशिया विच में भलावणनि वारो किरदारु अञा सूदो हलियो पिए। 550 ईस्वीअ ताईं रूमियुनि चीन मां रेशम वारा कीअं चोरीअ हथ करे वरिता ऐं उन्हनि खे कम ते लाइ चीन जो रेशम जो वापारु घटाए छॾियाऊं। चीनी भाई हुयोंसांग, जंहिंजा सफ़रनामा अञा आहिनि, चांवरनि, कणिक, बाजरीअ, खाजरू, अननि, गुलनि, मेवनि ऐं ॾे अंदरि थियण मुख़्तलिफ़ क़िस्मनि जे अनाजनि जा नाला ॾिना आहिनि। नक्शो नंबर 26 चच जे सिंध ऐं उन जा परगिणा जीअं हुयोंसांग ॾिठा। कच्छ सिंध खां 685-695 ईस्वीअ जे विच ते छिॼी वियो। हुयोंसांग डिवीज़न जा नाला हनरेत ॾिना आहिनि। ओताई पियो
ची तानत, बहमणाबाद, पियोतोशी तो सेवण, ओ फांचा अलूर, मुलोसानपुर लो मुल्तान। मकरान डिवीज़न ईरान जे अरबन हथां शिकस्त खां सुतत पोइ गॾाई वई। हिकिड़ो ईरानी सूबो लोंगकाइलो नाले हो, जेको कच्छी, सिबी ऐं कलात ज़िला करे सुञातो वियो आहे। सिंध जो दंग मुल्तान खां 40 मील खनि उत्तर में हो, कश्मीर ताईं न। उत्तर पंजाब ऐं अफ़गानिस्तान ते शाही घराणे जो राज हो। बाब 21 नेक्स्ट नंबर 26 आहे 641 खां 662 ईस्वी चच जी सिंध ऐं उन जा परगिणा जीअं ह्योन सांग ॾिठा। बाब 21 ब्राह्मण घराणे जे राज में रेजाणी सॼी सिंध 641 खां 712 ईस्वी ऐं उभरंदी सिंध 715 खां 725 ईस्वी। राज घराणे जो बानी चचो, जंहिं राय सियासी बजे गुज़ारे वञण ते मरियात राजा जी राणी सोहन देवीअ सां परिणिजी उन्हीअ जे मुअसर साथ सां ज़ोरीअ गादी फॿाई हुई। चित्तौड़ जे राजा ऐं साहसी जे माइट राणा महरत संदसि मौत दोखेबाज़ीअ सां संदसि वारसनि ऐं मिटनि माइटनि जे मारजण ऐं गादीअ ते चच पारां ज़ोरीअ कब्ज़ो करण जो ॿुधी सिंध ते काह कई, पर हिक ई वेड़ में मारिजी वियो। अलोर में संदसि गादी संभालण खां सुतत ई पोइ संदसि बादशाहीअ जे ॿियनि चइनि सूबनि मुल्तान, इस्कंदा, उच्च, सिविस्तान ऐं ब्राह्मणाबाद सभिनी आज़ादीअ जो ऐलान करे छॾियो, पर चच सभिनी खे मारे मात कयो। मकरान, कैकान, कलात ऐं गंदावा पिणु पंहिंजे बादशाहीअ में आंदाई, जेके घणो करे सासानियुनि पारां मुल्तान खे 610 ऐं 627 ईस्वीअ जे विच ते पंहिंजे बादशाहीअ में मिलाए छॾण खां वठी ईरानी सल्तनत जो हिसो हुआ ऐं 630 खां 640 ईस्वीअ में राय सियासी 2 फतेह कया हुआ। हिन घराणे जा राज राणा ही हुआ। नंबर 1 चच पुट सेलाज 641 खां 662 ईस्वी। नंबर 2 चंद्र पुट सेलाज 662 खां 669 ईस्वी। 3 ॾाहर पुट चच उत्तर सिंध 669 खां 712 ईस्वी। दुराज पुट चच लाड़ सिंध 669 खां 670 ईस्वी। ॾहर सीना पुट चंद्र लाड़ सिंध 670 खां 700 ईस्वी। नंबर 6 ॾाहर पुट चच सॼी सिंध 700 खां 712 ईस्वी। नंबर 7 जैसीना पुट ॾाहर उभरंदी सिंध 715 खां 725 ईस्वी। उत्तर सिंध में अलोर, उच्च, मुल्तान, बुलान, सिबी ऐं कच्छी अची थे विया। लाड़ सिंध में ब्राह्मणाबाद, सेवण, ओलहंदी सिंध, लसबेलो, मकरान ऐं कच्छ अची थे विया, जंहिं ते चावड़नि 685 ईस्वीअ खां 695 ईस्वीअ जे विच ते कब्ज़ो करे वरितो हो, पर ॾहर सियातोणी ॾाहर कंहिं बि वराए कब्ज़ो करण जी कोशिश न कई। उभरंदी सिंध में सिंधु दरिया जे उभरंदे पासे वारा समूरा इलाइक़ा अची थे विया, जेको त ॾींहंनि में हाणोकी रोहिड़ी कैनाल जे पेट मां वही शहदादपुर ऐं ब्राह्मणाबाद खां थींदो सरखारीअ ॾांहुं हलियो थे वियो। ब्राह्मण घराणे जो ओथप उन जे बानी चच जी मोहदारीअ में भलो थियो, पर संदसि भाउ ऐं गादी संभालींदड़ चंद्र जी 669 ईस्वीअ में मरण खां पोइ शयूं बिगड़ंदियूं थियूं ॾिसजनि। कारण सिंधु दरिया जे वहुकिरे में लाड़ सिंध में आयल फेरा हुआ, जन माशी ज़िंदगीअ में फेटा रोहाणे विगोड़ी हालतूं पैदा करे छॾियूं। 669 ईस्वीअ में सिंध जो विरांगू थी चुको हो। उते सिंध ॾाहर जे हथनि में हली वई हुई ऐं लाड़ सिंध सुइट्स ॾहर सिया पुट चंद्र जे हथनि में। ॾहर सिया जी 700 ईस्वीअ में मरण खां पोइ ॾाहर सॼी सिंध ते पंहिंजी बादशाही ॼमाए वरिती। हिकिड़ी रिपोर्ट आहे त सिंध जे हिकु मुख्य ऐं घण आबादी कबीले काठिया जा माण्हू वॾी अंग में सिंध मां कच्छ ॾांहुं लॾे विया ऐं उतां पोइ काठियावाड़ हलिया विया, जंहिं ते संदन नाले पुठियां उहो नालो पइजी वियो। एॾी वॾी बिरादरीअ जे ईअं गॾिजी लॾण जो कारण रुगो सिंधु दरिया जे वहुकिरे में को वॾो फेरो अची पुराणो पेट फिटी वञण ऐं उन्हीअ जे करे रेजाणी निज़ाम जो फिटी वञण ई थी सघे थो। उन फेरे जे नतीजे में ॾहरसिया ऐं ॾाहर जी लाड़ सिंध ते हलंदी पुॼंदी ख़तमु थी वई।
हिकिड़ो धुको उहो बि आहे त तेसीं ताईं हाकड़े में पिणु पाणी घटिजी चुको हो ऐं उन ई ख़रीफ़ लाइ मिलंदड़ पाणीअ खे चङो भलो मुतासिर कयो। 700 खां 900 ईस्वीअ ताईं सॼी दुनिया में सोक आबहवा वारो जुग हो। सोक आबहवा जे हलाउनि ऐं सिंधु दरिया जे वकिरे में फेरे बाबति ॼाण अॻिले बाब में ॾिनी वई आहे। 711 ईस्वीअ में अरब लाड़ सिंध मां बिना रंडक रोडक धूकींदा विया। जंगी मशीनूं जहिड़ोक मंजनीकूं कैटापुल्ट ऐं भितियुनि ते चढ़ण वारियूं मशीनूं खणी ईंदड़ ॿेड़ियूं समुंड रस्ते मोकिले सिंधूअ ज़रिए अघमकोट अघामाणीअ जे वेझो पहुचायाऊं। उन ई मञा पधिरो थिए थो त छोड़ ॿेटारे वारे इलाइक़े में माण्हुनि जी आबादी घटि हुई ऐं वाह वांदड़ियूं बि न हुआ। उनखां पोइ ॾाहर अरबनि खे सिंधु दरिया जे साॼे पासे सेवण ताईं अहिड़ो ई छंडे पांडे आबादीअ वारे इलाइक़े बिना महाॾे फतेह करणु ॾिनो। अहिड़ो ई छिडरी पाडरी आबादीअ वारो इलाइक़ो बिना मुहाॾे फतेह करणु ॾिनो। रेजाणी निज़ाम जी नाकामी ई पक सां ॾाहर जी शिकस्त जो मुख्य कारण बणी हूंदी, छो त हूअं त ब्राह्मण घराणे अरबनि जे 642 ईस्वी ऐं 709 ईस्वीअ जे विच ते 14 मुहिमनि खे कामयाबीअ सां मुंहुं ॾिनो हो। मुहिमनि जा साल हुआ 642, 658, 663, 665, 667, 668, 694, 704 ऐं 709 ईस्वी। हिन लेखक जी राय में दरिया में उहो फेरो उभरंदे पराण खां उलहंदे पराण ॾांहुं वारो हूंदो, छो त अरबनि जी फतेह वक़्तु कंहिं बि अहमियत जो को बि शहर उन इलाइक़े में मौजूदु न हो। ॿी सॼी सिंध में वाधू रेजाणी ज़रई उपते पलजंदड़ शहरनि ज़िंदगी ठीक ठाक ॼमियल हुई। पलजंदड़ शहरी ज़िंदगी ठीक ठाक ॼमियल हुई ऐं हिननि नालनि वारा वॾा शहर रिपोर्ट थिया आहिनि। उच, माओ, माथेलो, विञणोठ, ड्रब, ॾेथारी, देहात, डामराहो, भाडरहे, ठुल मीर रुकण, ॾेपर घांगरो, मियां वाहियो, डिलिया मीरपुर ख़ास, रावड़, बुध जो टकर, नेरून कोट, सुडेरण, झिरक, गजो, नऊ कोट, पीर पिठो, काफर कोट, सेवण टिल्टी, ककड़, खानपुर, लकी, आमिरी ऐं देबुल नक्शे में ॾेखारिया विया आहिनि। उन आधार उहो नतीजो कढियो वियो आहे त 7वीं सदीअ दौरान रेजाणी सुठी ॼमियल हुई ऐं चङी बंदोबस्त सां पई हली। पर सिंधु दरिया जे वकिरे में लाड़ सिंध में सदीअ जे पछाड़ीअ यानी 700 ईस्वीअ धारे आयल कुझु फेरनि रेजाणी निज़ाम फिटाए छॾियो ऐं इहे कुझु इलाइक़ा गैर आबाद करे छॾियाऊं। नुक़सान जो काथो लॻाइणु ॾुखियो आहे, पर पक सां ठीक ठाक थियो हूंदो ऐं उन जे ब्राह्मण राज घराणे जो अंत आंदो। सिंधु दरिया में आयल आबी फेरनि खां सवाइ सोक आबहवा जे हलाउनि थर ऐं कोहिस्तान जी माल तातण वारी सघ घटाए छॾी ऐं ईअं करे उन्हनि इलाइक़नि में आबादी बि घटाए छॾियाऊं। नारो हाकड़ो दरियाई सिरिश्तो ॿारहो वहंदड़ न रहियो, पर उन्हनि ॾींहंनि में सुतलज जे बहावलपुर ज़िले में उथल ऐं सिंधूअ जी घोटकी ज़िले में उथल जे पाणीअ ते रुगो महीनो खनि वहंदो। हाकिड़े हाणोके मुंड जमड़ाऊ वेझो विरहाङे 2 छाड़ूं कयूं हुयूं। उलहंदी छाड़ ब्राह्मण आबाद जे भर मां वहणु लॻी, जिते सिंधूअ जी उभरंदी छाड़ बि अची थिए गॾियसि। इलाइक़े जी ज़मीन मां पतो पवे थो त थी सघे थो त नारो हाकड़ो सदियुनि ताईं ईअं विराइजी वहंदो रहियो हुजे। सामूंडी कंधी पक सां हाणोकीअ खां 10 खां 15 मेल खनि अंदरि सुके पासे हूंदी। सिंधूअ विराइजी 3 चाड़ूं कयूं, हिकु उलहंदी छाड़ सुल्तान कोट ऐं जेकबाबाद जे विचां लंघी मंछर ढंढ ॾांहुं पे वई। ॿी ऐं मुख्य छाड़ लोहाणी ढोरे मां पे उड़ी ऐं 3 अलोर गारज मां लंघी ऐं ख़ैरपुर मीरस वेझो लोहाणी ढोरे सां वञी पे मिली। घणो करे सिंधु दरिया जे वकिरे में उभरंदी पराण खां उलहंदी पराण ॾांहुं वारो फेरो ॾहरसिया 670 खां 700 ईस्वीअ जे ॾींहंनि में आयो। अहिड़नि ई आबी फेरनि जे नतीजे में लाड़ सिंध में मुआशी ॾुखियाऊं पैदा थियूं, जिते अहमियत वारा रुगो के थोरा शहर वञी बचिया।
उहो ई दौरु हो जॾहिं ॿुध मत हिंदू मत हथां हाराइणु शुरू थी ऐं अॻिते हली सुतती इस्लाम हथां हारायईं। राजधणियुनि वटि ॿुध मत लाइ सहप हुई, पर ॿोधी ॾाहन जातो थिए त उहे होरियां होरियां हिंदू मत में रलिजी वेंदा। चंद्र 662 खां 669 ईस्वी ॿुध मत जे सुखियान खां मुतासिर हो ऐं ॿोधी लिखिया पढ़िया माण्हू इंतिज़ामी उहिदनि ते रखिया हुआईं। ॾाहर जो लाड़ सिंध ते 670 खां 700 ईस्वीअ ताईं 30 साल को अख़्तियार न हो। उन जे ब्राह्मण राज दौरान माण्हू हिंदू मत ऐं ॿुध मत सां वफ़ादारियुनि में विराइजी चुका हुआ। ॾाहर वटि पिणु सिंधूअ जे वहकिरो मिटाइण करे रेजाणीअ इलाइक़नि खे पहुतल नुक़सान जी पूराई जो वक़्तु न हो। हिंदू मत ॿुध मत जे बिना वजूद लाइ ख़तरे जो ओञाण थी चुकी हुई ऐं उन खे घणे भाङे ॾखिण एशिया मां निकाली ॾेई चुकी हुई। ॿोधी जीअं त कुड़मी ऐं मालवंद हुआ ऐं तंहिं करे दरिया जे वहकिरे में फेरे सां तमामु घणा मुतासिर थिया। राज जे माण्हुनि जी विरायल वफ़ादारियुनि जे करे ॾाहर कच्छ कल्याण राज चावड़े खे सदाईं लाइ छॾे ॾींदो थो ॾिसिजे। ॿोधी कारोबारनि सां मेठ मोहबत में रहंदड़ शहरी ॾाहनि जो मफ़ाद ईरान ऐं विच एशिया सां कारोबारी लाॻापा जोड़ में हो। जन ते अरब अॻे ई क़ाबिज़ थी चुका हुआ, तंहिं करे उन्हनि उहे वापारी वाटूं खुलण आसिरे हिन तब्दीलीअ जी आज्ञा कई। बेबुल में आबाद ईरानी यहूदियुनि जा कारोबारी मफ़ाद पिणु उहे ई हुआ ऐं उन्हनि देबुल किले जा दरवाज़ा खोलण में साकार कयो। जीअं लॻभॻि उन्हनि ई ॾींहंनि में टोलेडो स्पेन में कयो हुआऊं। ज़रई पैदावार ऐं परॾे वेंदड़ वखर साॻिया उहे ई हुआ जेके राय घराणे जे ॾींहंनि में हुआ ऐं पुठिएं बाब में ॼाण ॾिनी वई आहे। ब्लैक एंड वाइट तस्वीरूं काहूअ जे दड़े ऐं सुडेरण जे दड़े में कमु आंदल ॿोधी चौकियूं ऐं ॿियूं सिरूं। 6हीं ऐं 7हीं सदियुनि में सिंधी ॿोधीअ पंहिंजे ठुलनि में कारब वधल सिरूं कमु आणींदा हुआ। उन्हनि मंझां घणे भाङे ते गुलकारी थियल हूंदी हुई ऐं कुझु ते बुत ठहियल हूंदा हुआ। हिन सिफ़े ते ॾिनल तस्वीरुनि में केतिरनि ई नमूननि जा गुल ॾिसजनि था। मज़े जी ॻाल्हि उहा आहे त उन दौर जे गहन ऐं चौकियुनि सिरुनि ते बि अहिड़ियूं ई डिज़ाइनूं आहिनि। सुमरा दौर जे चौकियुनि सिरुनि वारियूं डिज़ाइनूं ॿोधी डिज़ाइनुनि मां निकितियूं। कुझु डिज़ाइनुनि अॻिते हली दहली सल्तनत ऐं मुग़ल अॾावती ढंग में बि पंहिंजी जाइ ठाहे वरिती। मिस्री, यूनानी, सेल्टी, ॿोधी ऐं इस्लामी हुनर वारा जामेट्रियाई नमूना होरियां होरियां ठही रास थिया ऐं खान अॻु वारनि बि मथनि पंहिंजो असरु छॾियो। पकनि आहे त सुमरा दौर में ही चौकियूं सिरूं मज़हबी इमारतुनि में कमु ईंदियूं हुयूं या आम इमारतुनि में। कज़न्स ह्यून सांग जी मोटण। ह्यून सांग 15 सालनि जे आलमाणी सफ़र में मेड़ियल ॿोधी कलमी नुस्ख़नि जा भंडार लॾे 645 ईस्वीअ में चीनी त्यांग राज घराणे राजधानी च्योंग आन मोटी पहुतो। नक्शो नंबर 27 711 खां 714 ईस्वी सिंध जो अरबनि हथां फ़तेह थियणु। 711 ईस्वी अधारे अरबनि मकरान, तूरान ऐं खुज़दार जे कुझु भाङनि ते कब्ज़ो करे वरितो हो जेके उन खां अॻु सिंध जे मातहत हुआ। कच्छ 695 ईस्वीअ में छावड़नि जे हथनि में हलियो वियो।